तना न हित लो इनका के पिछियोले रहता। हाँ बताइए हम का बोलने हैं जे ऑन कैमरा इज्जत न बोल देले बड़े नो। हाँ उतना पलौठे के पड़ी ना बोलत हो यहाँ से इज्जत न बोल देले बड़े नो। हाँ ओकर खाली जवाब दे दिया तो इनकर से बर्दाश्त ना हो जाए ना पागल हो जाए। हाँ डट तरह हमरा के डटी हो जाओ। हाँ इहे हम एगो नहीं बर्दाश्त कैले जौना के चलते तनी पीछा बानी। लेकिन हमरा पीछे रहला में आनंद आवेला। पीछे के हमने शौकीन नहीं जा। पेनी में हाथ ओकरा लगावल जाला जेकरा से उठल ना जाला। काजी आजी हइसन एगो लड़की मिलल त जिला हिलल। बाप रे बाप ओकरो जवाब दिया। लेकिन ओकरा पहिले हमरा जिला में ही जाले छपरा सिवान गोपालगंज तो 500-700 रुपया मिलेला। कहीं कहीं वो ना मिलेला। हमरा जिला से सीखो सम्मान करे के। हमरा जिला में तनी 1920 हो जाला तो केहू के बिना पैसा दहले ना लौटावल जाला। भैया रुआ माफ करब। एजे छपरा के त लोग बा ना मैं छपरा के हेंगा दहले अरवा सबसे गोर छुके हम गोर लागत नहीं है बात खातिर हम क्षमा प्रार्थी बनी। लेकिन ई कहले बार तौन जवाब देवे के पड़ी। हम हूं ए जिला में आइल गइल बनी। हमरो एजा के कुछ तीत मीठ के अनुभव बा। 20 बेर तहार इज्जत हम बचौले बने अपन इज्जत दाव पर लगा के। लगल तू ता करे बड़ भाई हुए से मुर्गी आ गई न तो इतना पर हम दल में रही जन करत हो तन मत करिए ताव ना सही बात हम तो अपने कतौगर है। अतर से पूछो ना हम कमियों नहीं की केनियो से ठीक ही कहा गया है कि मनुष्य को आश्रय देने पर सर पे चढ़ जाता है, सम्मान करने पर खुशामद समझता है, क्षमा करने पर समझता है कि डर गया। यही मूर्खों की निशानी है। हम कहे लगे निकल केहू के आवाज ढेर हो गई केहू बेंजू बंद करा देलस तुरंत दे जी तार संभर करना चाहिए चल जाता रहने 5 गो अपना तार ए जी ढेर लोग नहीं खे करता तो एकदम महान बनी। महान ना रहती तो अपना साम्राज्य लागित कैसे। तार 5 गो हित लोग आइल बा होने चल जाता रह और न से हुलका देता रह जाके बिगाड़ दस। आई कुल हमरा यहाँ ना होला। हमरा यहाँ एकदम सम्मान से बैठ के दोनों दल के सुनल जाला। रुपया भले 5 रुपया कम दिलो वो हर जगह ना भाई हाल ही में ही कमलबास जाके एक जगह से 50-50 हजार रुपया ले आइल बलो आ खाली जो करते 5 जना बैठ के आ मैं रुपया के उ नहीं खे याद करत नमक हराम आदमी बात न हो या करी लको यदि अरे बैठी पहले हो जी हितई करे जाने केनु आई ए जी गौनई करे प्रतिद्वंदी के सामने रहे। पात न हो या करी लको यदि पात न हो या करी लको यदि दोष बसंत ही कौन तहाँ है। त्यों जब देख सके न उलूक दिने तह सूरज दोष कहाँ है। करील के एगो कांट होला भैया हमें पता ही ना होला। जबकि बसंत ऋतु में सब पेड़ पौधा हरा भरा हो जाला तो जब करील के कांट में पताइए ना होला तो में बसंत के कौन दोष बा। त्यों जब देख सके न उलूक दिने तह सूरज दोष कहाँ है। जब उल्लू के दिन में लौकबे ना करे महाराज ते में सूरज के कौन दोष बा। सबका तो लौकते बा एकरा दिन में लौकबे ना करे ते में सूरज के दोष हो गई ना ना ना
तो चातक आनन बूंद परे नहीं, मेघन दूषण कौन कहाँ है, जो कुछ पूरब माथ लिखा विधि में तन को समरथ। चातक आनन बूंद परे नहीं, चातक एगो चिड़ै के नाम है, कहीं कहीं चकोर भी कहल जाला। आनन माने मुंह, सेवाती के पानी ओकरा मुंह में पड़ेला तो गर्भवती होले। लेकिन दुर्भाग्य देखी जब सेवाती नक्षत्र चढ़ेला तो चंगुल से डार पकड़ के उल्टा लटक जले, तो जेते जब मुंहे लुका ले तरे तो में ढुकी कैसे, तो बरसते बा। जो कुछ पूरब माथ लिखा विधि में तन को समरथ कहाँ है। आज हमरा इनका जब कुछ हो जाए के लिखल हुई तो एकरा के टाड़े वाला के बा, ये विधाता के हाथ में बा। 28 साल आइडल है, 28 साल से हम जियब, फिर दिया 28 खातिर हमरो लगे 28 को फोन आइल है। भोरा दिनों में आई रहल है, गाड़ियों में फेफना से आई रहल है, तहरे भागे नहीं के जियब। वाह वाह, कहाँ एगो बेरा के लयदारी सुनाओ तन 2 in 1। बुढ़ऊ लोग के बुझाई कि जे हमार ह, आ जवान को लोग के बुझाई कि जे टोटल सोहरे गौले हैं। छोड़ई तो इनहू के छोड़ी गावे दी, उनका के छोड़ देता नहीं तो इनका के धरी मां। एक जानी कहत तरी पति परदेश में बारे कि आँखी में बसई राउर मलकिनी बुझनी कहत तरी कि आँखी में बसई ती ए राजा जी। कदू हम गावत रहनी है तो इनका से के दुका दु कहल। अब ई हाल ही में विश्वकर्मा पूजा कर दिन बोला के ले गई रहनी ता के कहतर से कहां से बजा के ले आइल हम ना कहनी इनकरा से ना। हां होने जाके 500 रुपया देता थे लो इनका का पिछुआरी, तो पिछुआरी वाला पैसा ही ना ले ले। उहे हाल बा, थोड़े धन में खल बौराई या क्षुद्र नदी थोड़े उतराई। आँखी में आरे गोदी में सुतईती जी देखै अबली है आईती तये सैया बाबा। आरे गोदी में सुतईती बात मत करी हो, तारे लोग इनके चलते हमारे देश गुलाम हो गए रहे। यह जिलावाद क्षेत्रवाद जातवाद ये गुलामी के निशानी है। जिलावाद क्षेत्रवाद में सुरीला ना विश्वास करे ले। हम हिंदुस्तानी हैं, आप भी हमारे हैं, हम भी आपके हैं। अब में उत्तर प्रदेश और बिहार एक दूसरा के पूरक है। आँखी में बसई आँखी में बसई अपन हितया जुड़ई
बहुत कमाइलू। हाँ चल ए चाचा तनी अरे तनी भागो पड़ती अब कैमरा लगाओ लगा लो बिहने सही लो डाली लो हटी हटी तनी हटी हटी चुन चुन काली चुन चुन काली सजिया सजाई चुन चुन काली सजिया सजाई बुन के अगर हो स्वामीनाथ व्यास जी हमरा जिला के बकरियो राग में बोले ले सजही बोला के खरनर आगे कीली हम लगई आई ती पैसा कोट में सुई अंतिम कड़ी में देखिए सब भैया चाचा लोग की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है। ये सब महानुभाव के गोर छू के पाव लगेगा। भगवान से प्रार्थना करब जना खजाना से रुपया रुआ सब लुटावत नहीं वो खजाना हमेशा खपचल रहो। राम यादव जी प्रधान बिशनपुरा लाइदारी गई ना
अच्छा अच्छा, प्रभु विशुनपुरी जी के गांव के बानी, बहुत बहुत पुरस्कार, हार्दिक अभिनंदन बा। अब विशुनपुरी जी हमरा के गाना दिले हैं तब न सुनाई। विशुनपुरी जी का गाना गौले हैं स्वामीनाथ भैया, ओकर जवाब हम गाई। अंतिम कड़ी में कहे के बा, प्रेम के बोलो, प्रेम के बोलो, हम गिरई आई